संगवारी हो, आज बिहनिया के आप जम्मो झन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के मुस्कान यदु और मोर यूट्यूब चैनल मुस्कान यदु सीजी में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। बड़े मन ला प्रणाम करत हों, छोटे मन ला मया दुलार करत हों। तो संगवारी हो, मैं आप मन ला कुछ दिखाना चाहत हों, मोर करवा चौथ के गिफ्ट। बैक कैमरा से मिलथन। त संगवारी हो, ये हरे मोर करवा चौथ के गिफ्ट। मोला गाना वगैरह सुनना बहुत पसंद हे, इसलिए यादव जी हा मोर लिए बॉक्स ला हे, मतलब एला टावर बोले जाथे, होम थिएटर। तो कैसे लगिस आप मन ला मोर करवा चौथ के गिफ्ट, कमेंट करके जरूर बताहू। अउ संगवारी हो, मैं आप मन ला अउ दिखाना चाहत हों, दिवाली ह सिर्फ एक हफ्ता बचे हे, एक हफ्ता से कम भी बचे हे, त ओकर लिए भी मोर गिफ्ट आ चुके हे यादव जी के तरफ से। त चलो देखथन का गिफ्ट हरे। त संगवारी हो, देखो मोर दिवाली कपड़ा आ चुके हवे, कैसे लगत हे कमेंट करके बताहू। एकर साथ ये पैंट ह पेयर में हे, देखो ये पूरा सेट हे, दुपट्टा, पैंट और कुर्ती। और दिखात हों आप मन ला, ये देखो, ये भी पेयर में हे, ये एकर पैंट हरे, पैंट कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। और एक और गिफ्ट हे, एक सेकेंड, ये कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। त ये सब दिवाली के खरीदी हो चुकिस हे। और ये सब हरे मोर दिवाली के गिफ्ट। ये देखो, ये पूरा कपड़ा दिवाली खरीदी करके आ चुके हन हमन हा। और ये हरे मोर दिवाली के कपड़ा। त संगवारी हो, यादव जी तो नहीं हे, नहीं तो मिलवाए रहतेंव। यादव जी क्रिकेट खेले बर गए हे, त वो आही, आप मन ला मैं ओकर से मिलवाहूँ, तब तक बने रहो। अउ यादव जी हा क्रिकेट खेल के पहुँच चुके हे अब घर। नमस्ते सर। भारी बॉडी सॉडी बना के आ हस सर, का बात हे? कुछ तो बोल मोर पेटलो, बोल बोल बोल। ले एक बार नाच के दिखा दे ले। ये एक नंबर। हट। कहाँ गे रेहेस मोटा? कहाँ गे रेहेस मोटा? और यादव जी सेखिया क्रिकेट खेल के आके होशियारी मत मार। कहाँ गए थे क्रिकेट खेलने? गाँव में। कौन गांव में गए थे? रायगढ़। तो ये क्या कर रहे हो? वीडियो बना रहा था। किसका वीडियो? तो मोर वीडियो मत बना। कहाँ गे रेहेस वीडियो खेले बर, जल्दी बता। क्रिकेट खेल रहा हूँ ना। बता, जल्दी बता। मैं गया था कचरा। हाथ पर दर्द करथे, दबा बेटा। अरे, पैर को, पैर को, पैर को दबा, दबा, ऐसे, ऐसे करे बेटा। अपन साथ के मारे क्रिकेट खेल के आए ना, मोला पैर हाथ दबा कथे, मैं ऐसे दबाऊँ नहीं, पूरा बिस्तर, बिस्तर से उठो, पूरा गीला हो आप। तो क्रिकेट खेलते तो कैसे लगथे बता जल्दी। एक नंबर। एक नंबर मतलब? दो। दो मतलब? तीन। ते सब मोबाइल ला कोच के बैठ गेस। वीडियो बनात रहूंगा। मोर वीडियो बना का कर? मैं अपन व्लॉग अपन खुद बना सकती हूँ। ऐसे का? जब हेल्प करना रहता तब जय जोहार संगवारी, मैं मुस्कान यादव, मोर यूट्यूब चैनल स्वागत की के। कितना मस्त बोलथे। फिर से बोल। 10 साल से मतलब एंकरिंग करा ए देख, पूरा एंकरिंग करे हे, जेला भी एंकरिंग जरूरत होही ना, तो विट्ठल ला बुला लूँ। आजा नच ले, आजा नच ले, सीजन 2 होने वाला है सेमरा में, चल देबे। अरे सेमरा। सिहावा सेमरा। मतलब बहुत सेमरा करेगा। सिहावा सेमरा। एंकरिंग करे बर चल देबे। ठीक है। अब गदगद से कच्चा हंसते हैं, बैठ के बिस्तर में उंदत है। तो भाई हवा थोड़ी नहीं लगेगा ना, हवा के सांस में सूखी तब फिर ओकर बाद में वहाँ पर थोड़ा पंखा बढ़ा ले। पंखा खोल ले। कम है, मैं दिया जलाऊं तो ये देख ले। खोल ले, देख ले। अरे क्रिकेट खेले में बची रही बेटा। हैं? आज 6 राउंड मारे हूँ। राइट। कार वार लेने वाला है, जेला घूमना है तो आ जाओ। हाँ जी। 10 साल बाद। 10 साल में कहाँ ना कहाँ। जल्दी जल्दी का करबे? 10 साल बाद लुढ़क जाबो त। लुढ़क जाओ। मतलब टूरी टूरा आने वाला है तो। अभी लेट है सर। का है? टूरी टूरा के शौक मत पाल, समझ गए? ऐसे का? ठीक है, 10 साल के बाद देखना। ठीक है।